ते तुस दिक्खी होने सिग्नल दी, नैटवर्क दी प्रॉब्लम दी बजह कन्नै जेह्ड़ा में अंदर माता रानी दे दर्शन नेईं करवाई सकेआ तुसेंगी। में ओह्दे आस्तै बड़ी माफी मंगना सारे फालोअर अग्गें और सारे लोकें अग्गें, लेकिन में फिर बी माता रानी दे मंदिर दे दर्शन में तुसेंगी जरूर करवाने। और किन्ने ज्यादा लोक आए दे न और इस दिक्खी जाने इस बेल्लै मां मचेल दा मंदिर लाइव और देश दे कोने कोने बिच श्रद्धालु इत्थै पुज्जे दे न। जय माता दी, जय माता दी। एह् तुस दिक्खी आने देश दे कोने कोने बिच जेह्के श्रद्धालु पुजदे। और एह् माता रानी दा भव्य मंदिर बने दा, एह् खूबसूरत तरीके कन्नै बने दा जेह्ड़ा मंदिर जेह्ड़ा ऐ। और श्रद्धालुएं दी गल्ल कीती जा ना तां एह् तुस दिक्खी जाने, श्रद्धालुएं दी गल्ल कीती जा ना तां बड़े हारे श्रद्धालु देश दे कोने कोने बिच आए दे न, जेह्ड़े मां मचेल गी मनदे न और माता रानी जिंदियां मनोकामना जेह्ड़ियां पूरियां बी करदी ऐ। आहो, सुरक्षा गी दिखदे होई जम्मू कश्मीर पुलिस दे जवान, इंडियन आर्मी इत्थै मौजूद। एह् तुस दिक्खी जाने, हून अस दर्शन करियै बाकी सारी टीम जेह्ड़ी ऐ ना, जेह्ड़ी बिलावरदार ही, ओह् सारी टीम बाकी दी ओह् चली दी ऐ, लेकिन इक साढ़ी टीम ऐ ना जेह्ड़ी, ओह् सारें कोला इस बेल्लै पिच्छें ऐ। पिच्छें इस गल्ला कि अस टैंट कु'न चली गेआ साढ़ा? एह् तुस दिक्खी जाने इस बेल्लै बैग इत्थै रक्खेआ, बैग। कुत्थै? लेआ। एह् तुस दिक्खी जाने, असें इस बेल्लै में जरूर गल्ल करियै दस्सनी ऐ कि सुरक्षा इत्थै जम्मू कश्मीर पुलिस दे जवान और इंडियन आर्मी दे बी इत्थै मौजूद और देश दे कोने कोने बिच जेह्ड़े मां मचेल दे दरबार दे बिच श्रद्धालु आंदे न। एह् तुस दिक्खी जाने। बड़ा रस्ता बड़ा, एह् तुस दिक्खी जाने इस बेल्लै लंगर दी पूरी ज्यादा व्यवस्था इत्थै ऐ। देश दे कोने कोने बिच जेह्ड़े श्रद्धालु आए दे माता रानी दे दरबार दे बिच, कि'यां दर्शन कीते और केई इस बेल्लै लंगर दा प्रसाद ग्रहण करा दे। और केह्ड़े केह्ड़े फ्रेंड्स इस बेल्लै 2023 दी यात्रा बिच मां मचेल दे दरबार दे तकर आए, जरूर कमेंट्स करियै जरूर दस्सेओ। और मेरे जेके फाइटर चैनल गी और ह्यूमन राइट चैनल गी जेह्ड़ा ओह् फॉलो जरूर करो। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जय हिंद। नेटवर्क दी प्रॉब्लम दी बजह कन्नै ना थोह्ड़ा सिग्नल टुट्टी दा हा, जिस दी बजह कन्नै में लाइव नेईं आया, लेकिन में फिर दोबारा लाइव चली पेआ। एह् तुस दिक्खी आने इस बेल्लै माता रानी दे दरबार दे किन्नियां ज्यादा लाइनां लग्गी दियां मचेल माता दे दरबार दे बिच। चलो, चलो, आगे। ये फोन बंद कर दो यार, चलो, चलो आगे। किन्ने केह् होई गेआ? केह् होई गेआ? में पिच्छे। हैं? में पिच्छे। डर आवा दा हा? अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। एह् तुस दिक्खी जा ने देश दे कोने कोने बिच जेह्ड़े मां माता रानी दे दरबार दे बिच, मां मचेल दे बिच जेह्ड़े श्रद्धालु आ दे न। सारे बोलो जय जयकारा चंडी माता दा, बोल सच्चे दरबार की जय। बलबीर, इत्थै बड़ा टाइम लग्गना ऐ। टाइम किन्ना ऐ? खूबसूरत पर्वत जेह्ड़े चारों तरफ। 9। जेह्ड़ी साढ़े टीम दे कन्नै बंदे आए दे हे, उं'दे बिच्चा इक बी बंदा जेह्ड़ा इत्त बिच नेईं ऐ। सारे दर्शन करियै चली दे न, क्योंकि रश गै इन्ना ज्यादा ऐ। एह् तुस दिक्खी जा ने, लोकें दी लाइनां लग्गी दियां। करण सिंह जी बोला दे, "जै माता दी, जै माता दी जी।" मेरी कोशिश पूरी रौह्ग कि लाइव दर्शन करवाने दी, लेकिन फिलहाल तुस दिक्खी जा ने कि जेह्ड़ियां लाइनां लग्गी दियां ना। बोल सांचे दरबार की जय। दीप, ये पूजा वास वेदा किंजवा अस्थि मान तक क्या कर रहा था? किंजल, किंजला कर बैठ। कितने आए बैठी? पूजा कर अपने बना लेना। जय माता दी, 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 जय माता दी। बोल संचे दरबार की जय। इत्थों दा उत्थी जाना, उत्थों दा इत्थी जाना, इत्थों दा इत्थी जाना, इत्थों दा। देश दे कोने-कोने बिच्चा जेह्ड़े शरधालु आए दे माता रानी दे दरबार दे बिच मत्था टेकने, नेईं तां 125 करोड़ हिंदुस्तान दी आबादी ऐ। सारे लोक अगर इत्थै आई जान ते इत्थै दर्शन करना असंभव होई सकदा, लेकिन माता रानी कुछ जेह्ड़े माता दे प्यारे गै होंदे, उ'नेंगी बुलांदी ऐ दरबार दे बिच। मेरी कोशिश पूरी रौह्ग कि दर्शन लाइव करवाने दी। और एह् लंगर जित्थै जेह्ड़े शरधालु न, ओह् ब्रेकफास्ट, लंच, डिनर, सवेरे दी, दपैह्री आह्ली ते रातीं आह्ली रुट्टी खंदे न इस जगह बिच। और एह् इं'दे कन्नै जेह्ड़े खूबसूरत पर्वत, आसमान, छुंदी, इ'यां जेह्ड़ियां बड़ियां-बड़ियां विशाल और जिन्ने बी शरधालु आंदे नी, जि'यां एह् देश दे कोने-कोने बिच्चा शरधालु आ दे न, इ'नेंगी सारे शरधालुएं गी पता कि इस जगह बिच आना होऐ तां बड़ा ज़्यादा दूर ऐ, कम से कम 20 किलोमीटर दूर पैदल यात्रा जेह्ड़ी ओह् करना पौंदी ऐ। लेकिन इत्थै जिन्नी बी खाने दी व्यवस्था ना, खाना पीना दा समान ऐ ना, तां ओह् सारा समान जेह्ड़ा ओह् एह् जेह्ड़े जानवर लब्भा दे ना, जिसी कुछ लोक जिंदा इ'नें जानवरें दा मजाक बी शायद उड़ांदे होन, इ'नें जानवरें दा बड़ा बड्डा योगदान ऐ। कि'यां कि 20 किलोमीटर दूर बंदा पैदल नेईं चली सकदा ते 50 किलो जां 20 किलो वजन लेइयै इत्थै आना और फिर इत्थै आइयै ते जेह्ड़े माता दे शरधालु न ते उं'दे आस्तै प्रसाद बंडना, ओह् प्रसाद बंडने बिच बी इं'दी बड़ी बड्डी भूमिका। एह् जेह्ड़े साढ़े प्हाड़ी इलाके दे जानवर न, एह् तुस दिक्खेआ नी, बड़ी ज़्यादा भूमिका ऐ। लेकिन एह् बी माता दे दरबार दे बिच कम्म करने आस्तै, क्योंकि एह् चीज़ उ'ऐ बंदा समझी सकदा कि जेह्ड़ा बंदा सनातन गी मनदा होऐ। एह् तुस दिक्खी जाने इस बेल्लै देश दे कोने-कोने बिच जेह्ड़े शरधालु आवा दे, जा दे। एह् साढ़ी अम्मा जी जेह्ड़ियां स्यानियां न, एह् थोह्ड़ी थक्कियै बेही गेदियां न। एह् लाइनां इन्नियां लग्गियां सिर्फ सारी जम्मू कश्मीर पुलिस अम्मा होर दर्शन करने आ दियां पैदल थक्की दियां, लेकिन जम्मू कश्मीर पुलिस दे जवान जेह्ड़े इत्थै ड्यूटी करी आ दे ना, ते ओह् बी थक्की दे न भाई। ओह् बी सारे बैंच लाइयै बैठे दे। कम से कम इक व्यक्ति गी दर्शन ते करवाई सकदे, क्योंकि सेह्त गी दिक्खियै। थक्की दियां न, यानी इ'नें अग्गें जाना चाहिदा, पर पुलिस आह्ला बी कोई निं है ना इत्थै। पुलिस आह्ले बी थक्की दे, बेही दे इत्थै मस्त होइयै। तुस उट्ठो ते उट्ठियै ते टप्पी आओ इ'यां अग्गें। कम से कम सवेरै सवेरै वक्त पुलिस आह्लें सुस्ती पाई दी दिक्खो। हैं, लेकिन मेहरबान। इं'दा वीडियो बनाना अग्गें। कम से कम इ'नें 10-12 बजे तक इ'नें खड़ा होना चाहिदा इत्थै। इत्थै बी कोई बंदा निं ते इत्थै बी कोई बंदा निं। एह् दिक्खो, शरधालु देश दे कोने कोने बिच आ दे। और एह् ओह् सॉरी, 45 बंदे न। 45, 56। देख। हून आया पुलिस आह्ला कोला कोई।